नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया ग्वसालय् समावेशी सञ्चारया निंतिं मिडिया फेस्टिभल। पत्रकारतय्गु चाहिँ भूमिका खः। व नं राष्ट्रिय क्षेत्रय् उन्नति याये, उद्योग याये, विकास यायेगुलिइ तःधंगु भूमिका च्वनीगु जूगु जुयाः थ्व छिकपिन्सं गु थ्व मिडिया फेस्टिभल चाहिँ यायेत्यंगु दु। थ्व ज्वः मदुगु ज्या थें जिं खना। उयो सफलता कामना याना। छिकपिं सकसियां जय जुइमा। थुकिं राष्ट्रयात नं तःधंगु भलो जुइमा। मिडिया फेस्टिभलया आकर्षण। समावेशी सञ्चारया न्ह्यलुवा वाङ्मय शताब्दी गुरु सत्यमोहन जोशी हना। नेपाल भाषा आदिवासी जनजाति नाप थीथी सञ्चार गृहया प्रकाशन प्रसारण स्टल ब्वज्या। लोकंह्वाःपिं कलाकार, सञ्चारकर्मीपिनिगु सांस्कृतिक ब्वज्या। राष्ट्रिय व स्थानीय जनप्रतिनिधि नाप सञ्चारकर्मी लिसे समावेशी सञ्चार व मातृभाषा पत्रकारिता विषयसं दबुली बहस। ज्याझ्वः जुइगु थाय् यल लाय्कू भण्डारखाः केवल। मिडिया फेस्टिभल जुइगु दिं 2074 पुस 22 गते, 1138 दँ पोहेलागा पञ्चमी शनिबार।